लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के। अउ अभी एक खबर आवत हे सारंगढ़ ले। सारंगढ़ म एक मकान म आगी लगे रिहिसे 9 महीना पहिली, जेकर मुआवजा अब तक पीड़ित परिवार ल नइ मिले हे, जेकर मांग ल लेके लगातार शासन प्रशासन लंग गुहार लगात हे, कलेक्टर लंग, विधायक लंग, लेकिन इखर मांग ह पूरा होवत नइ नजर आत हे। आप मन ल बड़े खबर बतात हन, सारंगढ़ के तीर एक गांव म घर म आगी लग गे रिहिसे, जेमा पूरा तरीका ले सामान मन जर के राख हो गे रिहिसे। एक घटना हे, 9 महीना पहिली के घटना हे अउ पीड़ित परिवार ला अभी तक के कोनो प्रकार के मुआवजा राशि नइ मिले हे, जेमा पीड़ित परिवार लगातार कलेक्टर, एसपी अउ विधायक लंग जा जाके मुलाकात करत हे, लेकिन अभी तक कोनो प्रकार के मुआवजा राशि नइ मिले हे। हमन देखथन के गरीब परिवार एक तो ले दे के घर बनाथे, अउ वैसे स्थिति आ गे कि उंखर घर म आगी लग गे। ओखर बाद अब मुआवजा के बात आथे त कोनो प्रकार के शासन प्रशासन ओखर बात म ध्यान नइ देवत हे। अब एक घटना ल होए 9 महीना हो गे। आप मन ल बता दन कि 9 महीना पहिली घटना हे, लेकिन अभी तक के ओकर जो मुआवजा राशि हे, उमन ल नइ मिले हे। जेकर ले पीड़ित परिवार मन ह लगातार शासन प्रशासन ल गुहार लगावत हे, न्याय मांगत हे, मुआवजा बर अपील करत हे, लेकिन अभी तक कोनो प्रकार के सहायता उमन ल नइ मिले हे। ए खबर म पीड़ित परिवार वाला मन के का कहना हे, आवा सुनथन। मोर घर के समस्या ये रहिस जी सर, मोर घर 15/5/2019 के जलिस, आज करीबन 9 महीना हो गिस, ओकर बाद भी एकर कोई निराकरण नहीं होइस। मैं गरीब आदमी हाँ, मैं तहसीलदार करा गे रहें, बाबू करा गे रहें, यहाँ तक कि मैं विधायक महोदय करा भी गे रहें। ओकर बाद भी माने विधायक महोदय दस्तखत करके सील लगा के दे रहिन, ओकर बाद भी एकर कोई निराकरण नहीं होइस। पता नहीं ओमन पैसा खोजत हें कि का खोजत हें, तेला ओमन जाने, तहसीलदार महोदय मन। आग लगिस त बाजिस पटपिट पटपिट, त फिर दौड़त गए, देखें त पूरा आग, ये आंगन में सोए रहे बाहर में। रात के 10 बजे पूरा तहाँ मोहल्ला ला पूरा सूचना दे हाँ, तहाँ फिर गाड़ी मंगवाइस हे, बड़े गाड़ी मंगाइस हे पानी वाला, हाँ, ओहर आइस हे तहाँ फिर बुथाइस हे, फिर एती थाना ला सूचना दे रहेन, तहाँ ओहू मन आके देखिन हे। सामान कितना जल गइस आप मन? लगभग वह 3 लाख के आसपास। कुछ मुआवजा मिलिस आप मन ला? अभी तक कुछ नहीं मिले साहब। अच्छा, तो का कहाथे अधिकारी मन? अधिकारी मन अब थाना में यहाँ एक प्रति है, एक प्रति तहसीलदार ला दे हन, अभी तक कोई सुनाई नहीं है। पटवारी ला भी पंचनामा करके ले गिस हे। पटवारी के कहना है कि तहसीलदार करा पेश हो गिस हे कागज का, 9 महीना हो गिस। वही मामला में ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर दिनेश जोले हमर से जुड़त हे, जानबो का है पूरा मामला। दिनेश जोले जी, आगी लगे खबर आए हे 9 महीना पहिली के, लेकिन उमन मुआवजा बर भटकत हे। का कुछ कहना है जो पीड़ित हे उखर मन के? हाँ नीरज जी, मैं बताता था आप मन ला, वो ग्रामीण लोगन मन के कहना है कि 9 महीना पहिली घर आग लगे रहिस हे, जेमा मोर करीबन 2.5 लाख रुपया के नुकसान होइस हे, अउ ओमन पति पत्नी दोनों विकलांग हे, ओमन अभी भी बिस्तर पात नहीं, सोए बर खटिया पात नहीं, जमीन में सोत हे। जबकि विधायक ला, तहसीलदार ला, पुलिस अधीक्षक ला शिकायत भी दिस हे, ज्ञापन भी सौंपे, थाना में भी हे, लेकिन अब तक न तो कोई जांच होइस हे और न किसी प्रकार के मतलब मुआवजा के आश्वासन मिलत हे। जी दिनेश, आगी लगे कारण का है, कैसे आगी लगिस उखर घर में? अब ग्रामीण जो पीड़ित लोगन हे, ओकर बताए अनुसार वो बिहाव में गए रहिसे 2 दिन पहले, तकरीबन रात के 10 बजे आग लगे हे। तब ओकर पड़ोसी मन ओला फोन करके बताइन हे कि तोर घर में आग लगिस हे, सब सामान जलत हे कहिके। फिर ओमन सुबह ले आइन हे और फिर सब तहस नहस देख के माथा ला पटक पटक के रोना स्टार्ट कर दिन हे। अउ फिर आसपास के चौकीदार मन ला बुलाइन हे, सब चीज होइस हे, पंचनामा होइस हे, पटवारी पंचनामा घलो करिस हे, लेकिन अब तक कुछ भी ओमन ला न्याय या फिर मुआवजा के आश्वासन नहीं दिया जात हे अधिकारी द्वारा। दिनेश जी, आप मन का कोनो अधिकारी या विधायक लंग संपर्क करे हे या मामला लेके आप मन कुछ बात करे हे का? नीरज जी, मैं ह कल ही जब मोला जानकारी के पूरा मामला पता चलिस, त मैं ओमन के घर गे रहें, गांव गे रहें, ओमन के मैं ह नीद संकलन करके आए हूँ। फिर मैं जोन यहाँ के डिप्टी कलेक्टर हे, जोन तहसीलदार हे, दंडाधिकारी के पास मैं गए रहें, पूरा जानकारी से अवगत कराए हाँ। 9 महीना पहले की घटना है, ओमन ला आज तक कुछ भी मुआवजा या फिर जांच के आश्वासन नहीं दिया गया है, तो वह सारा रिकॉर्ड ला खुलवा करके कल ही वह हमन चैनल ला बताइस कि मैं बहुत जल्द ही ओमन के मुआवजा राशि के मैं ह आश्वासन देवत हूँ करके 15 दिन के अंतराल में पूरा जांच करवा करके ओमन ला मैं ह ओमन के मुआवजा राशि दिलवाहूँ करके आश्वासन देहिस। का लगथे जोले जी के उखर आश्वासन ह कतका आश्वस्त होही पीड़ित परिवार के लोगन मन ह? का लगथे के मुआवजा मिलही कि नहीं ओमन ला? अब नीरज जी, ग्रामीण जोन पीड़ित व्यक्ति हे, ओकर से मैं आज भी मुलाकात करे रहें, तो ओकर कहना ये रहिस कि सर, मोर तो 2.5 लाख के सामान जले हे, पैसा जले हे, सोना चांदी, पीतल के थाली, पीतल के कटोरा जलिस हे, कूलर जले हे, अलमारी जले हे, लेकिन 90,000 आसपास ही ओला प्रोत्साहन राशि मुआवजा के रूप में दिया जाही करके जानकारी देहे रहिस हे तहसीलदार साहब ह। मैं वही जानकारी ओमन ला मैं बोल दे हवं कि असने असने दही करके, तो ओकर से भी ओमन नाखुश नजर आत हे। काहे कि 2.5 लाख के सामान जले हे, लेकिन 90,000 मिलही करके कहत हे, तो ओमन खुश नहीं हे ओकर से, नीरज जी। अच्छा दिनेश जी, एक बात अउ जानबो कि अभी जो पीड़ित परिवार हे, उमन अभी कहाँ में रहत हे, वह कहाँ रोजी रोटी चलत हे उनकर? दिनेश जी। ओमन जहान कना आग लगे रहिस हे घर में ना, ओही करा ओमन ना बांस के तंबू गाड़ के ओही में रहत हे। अउ ओला ओकर गांव के आसपास के पड़ोसी मन चावल देथे अउ ओमन के जो सुख दुख में साथ दे सकत हे, ओतना सहयोग करत हे। ओमन के पंच हे, एक ठा पंच वार्ड के, ये ह होगिस, अउ वार्ड के आदमी मन ना ओकर सहयोग करत हे अउ बांस के खूंटा गाड़ के, तंबू गाड़ के नीचे में ओमन रहत हे। दोनों विकलांग हे, दोनों विकलांग हे, पति पत्नी। जी दिनेश जी, जानकारी बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। फेर कुछ खबर में जुड़बो। ए रिहिस हे सारंगढ़ के खबर, जिहां 9 महीना पहिली एक पीड़ित परिवार के घर म आगी लग गे रिहिस हे, लेकिन उंकर मुआवजा जो हेवय, ओह शासन प्रशासन ले अभी तक के नइ मिल पाए हे, जेकर बर उमन लगातार मांग करत हे मुआवजा ला लेके। अउ अभी बेरा छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।